हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कैसे मन रहो लोग। तो चली रहो सबने के बीच में एगो हम कन्यादान गीत सुना देते जो बहुत ही सुंदर बा, बहुत ही दर्दनाक बा। तो सुने लोगिन और अपन प्यार दुलार आशीर्वाद देहल मत भुलाएम लोगिन, और कमेंट बॉक्स में जरूर बताएम लोगिन कि गाना रहो लोगिन के कैसन लागल। अवध नगरिया में बैर के गछिया बैर चुवेला सारी रात। अवध नगरिया में बैर के गछिया बैर चुवेला सारी रात। बैर चुने चलेली बेटी हो सीता बेटी। रघुबर धइले हानि बा छोड़ी छोड़ी रघुबर हमर चरावा। देखिली है नगर के लोग